नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के वीडियो में हम बात करबो एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के संगवारी हो, जेकर कोई उम्मीद नहीं करे रहिस हवय, लेकिन फाइनली संगवारी हो फिल्म के पोस्टर आ चुके हवय। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखव, चैनल में नया हो तो आपसे हाथ जोड़ के निवेदन है, चैनल सब्सक्राइब जरूर करिए, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में आते रथे। तो फिल्म के नाम है संगवारी हो मोर जोड़ीदार 3। संगवारी हो आप मन ला बता देना चाहत हवं, एमा मेन कलाकार में संगवारी हो आप मन ला दिखही दिलेश साहू और कॉमेडी के किंग कहे जाने वाले छत्तीसगढ़ के कॉमेडी स्टार अमलेश नागेश। संगवारी हो फिल्म ल बनात हवय एन माही फिल्म ह, और संगवारी हो फिल्म रिलीज होइया हवय 2024 में। फिल्म म कहानी और निर्देशक करत हवय संगवारी हो मोहित कुमार साहू ह, फिल्म म डीओपी करत हवय संगवारी हो रजत सिंह राजपूत ह। संगवारी हो आप मन ला बता देना चाहत हवं कि आप मन तो सब के सब जानत हव कि छत्तीसगढ़ी फिल्म के हर चीज, फिल्म जो नया नया आथे सब चीज के बारे म पहली भी खबर उड़ जथे कि ये मूवी अवइया हवय, लेकिन संगवारी हो ये मूवी ऐसे हवय कि डायरेक्ट संगवारी हो सरप्राइज की तरह सबके सामने में ये मूवी ला प्रस्तुत किए गया हवय। मतलब मोर जोड़ीदार 3, मतलब कोई सोच नहीं रहिन कि ये मूवी के तीसरा पार्ट आने वाला रहिस हवय, लेकिन फाइनली संगवारी हो मोहित कुमार साहू जी ह एन माही फिल्म अपन जो यूट्यूब चैनल है, फेसबुक है, इंस्टाग्राम है, सब चीज में संगवारी हो मूवी के पोस्टर ला लॉन्च करके संगवारी हो पूरा छत्तीसगढ़ी सिनेमा इंडस्ट्री हिला के रख दे हवय। आप मन तो जानते हव संगवारी हो अभी के डेट में अमलेश नागेश जी ह कौन सा लेवल में चलत हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। अउ संगवारी हो यही मौका में भी गुइयां फिल्म ओकर रिलीज होइया हवय, जेकर सामने में संगवारी हो हमन ला एक ठन अउ सरप्राइज मिल गया हवय एन माही फिल्म के तरफ से मोर जोड़ीदार 3। संगवारी हो आप मन जानते हव मोर जोड़ीदार के 1 अउ 2 पार्ट दोनों संगवारी हो बहुत ही जबरदस्त सुपरहिट मूवी होय रहिस हवय, जेमा के पहला पार्ट में संगवारी हो आप मन ला दिलेश साहू, अमन कुरैशी जी दिखे रहिस हे, दूसरा पार्ट में दिखे रहिस हे दिलेश साहू, मुस्कान साहू। अब तीसरा पार्ट में संगवारी हो अमलेश नागेश के साथ में आथे दिलेश साहू जी लेके फिल्म ला। तो अभी तो संगवारी हो मूवी में एक्ट्रेस कौन हवय एकर तो अभी कोई खुलासा नहीं होय, काबर कि संगवारी हो अभी तो सिर्फ पोस्टर लॉन्च होय हे, अभी एमा के स्टार कास्ट पूरा जानकारी आना बाकी हवय। लेकिन जब भी जानकारी आही संगवारी हो आप मन ला हमन के चैनल में अपडेट मिल जाही, तो चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रही, आप मन ला बता देना चाहत हवं। संगवारी हो फिल्म के कहानी संगवारी हो आप मन ला पोस्टर के हिसाब से लगत हवय कि फिल्म के कहानी पूरा एक्शन से भरपूर होने वाला हवय, काबर कि पूरी तरह से एक्शन से पैकेज दिखत हवय। जैसे कि आप मन पोस्टर में देख सकत हव, दोनों के बॉडी भी दिखाए गए हवय, जबरदस्त सीन भी दिखाए गए है, बैकग्राउंड भी दिखाए गए है, चैन वगैरह सब कुछ दिखाए हवय फोटो के माध्यम से। संगवारी हो फिल्म तो बहुत ही बड़े एक्शन के लेवल पे बनने वाला हवय। संगवारी हो फिल्म के बारे में अउ पूरा जानकारी संगवारी हो आप मन ला 2 दिन के बाद में वीडियो बना के पूरा जानकारी आप मन ला दे दहां, लेकिन फिलहाल तो संगवारी हो अतके जानकारी दे देथन कि फिल्म अवइया हवय संगवारी हो 2024 में। 2024 के कौन सा महीना में ये मूवी आही अभी कर तो कोई अनाउंसमेंट नहीं होय, लेकिन संगवारी हो एकर बारे में बहुत जल्द वीडियो बनाहा पूरा डिटेल में। तो चैनल सब्सक्राइब करके संगवारी हो आप मन सबके सब जरूर रख ले रही हो। आप मन ला कौन सा नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में जानकारी चाहिए, सब चीज ला संगवारी हो हमन के कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रही हो। और ये मूवी का आप मन संगवारी हो इंतजार करत हव धन नी, तिहू ल कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। एमा मूवी के पोस्टर कैसे लगथे, सब चीज ला संगवारी हो अपन राय ला जतका हवय सबके सब कमेंट बॉक्स ला पूरा भर दे करा यार। कमेंट बॉक्स ला अपन राय दे बर ही रखथे, अपन कमेंट वगैरह करा नहीं तो कमेंट जरूर करिए संगवारी हो। फिर मिलथन अगले वीडियो में।